ये सब काय रे? तैं बने बता, नहीं तोर खर्री उधेड़ दूहूं। नहीं माँ, मोर पति ला झन मार। अरे लंगोड़ी, कब ले मोर पति तोर पति हो गे रे? हैं? चल निकल मोर घर ले, चल निकल। अरे मेहा काबर निकलहूं? निकलना हे त तैं निकल जा, मैं तो शादी करके आए हंव। अच्छा, तैं शादी करके आ हस, त का मैं भगा के आ हंव? महूं बिहाव करके आ हंव, समझ गेस? चल निकल मोर घर ले, मैं नहीं जांव, तैं निकल चल। अबे चुप हो! मोर ऊपर काय बीतत तेला मिही जानहूं, तुमन ला हरियर सूझे हे। सुन ना जी। हाँ। वो भैंसी काली तोला गारी देत रिहिस नहीं, मोला बिल्कुल अच्छा नहीं लगिस। काबर? ओ ना, तोला मया वया नहीं करे। फेर मेहा ना, तोला बड़ मया करथंव। आज ना, तैं ओकर करा झन जाबे, मोर जगह सुत जाबे, हैं? हव। चल ना सुत ना जी। ठीक हे, ठीक हे। सुन ना, मोला एकदम संसो हो गे रिहिस जी कि हमर मया हा शादी में बदलही कि नहीं बदलही कहिके, लेकिन अब हमर मया हा शादी में बदल गे ना। मैं जब ले तोला देखे हंव ना साग भाजी बेचत, एकदम मटकत मटकत रेंगस ना, त मोला एकदम ना पलपलक फुटत ले प्यार हो गे रिहिस तोर से। अब कतका प्यार करथंव जानथस? कतका? एकदम पसीना फुटत ले। हाय दई। सुन ना, हाँ? तहूं मोला कतका प्यार करथस? मैं हा त अब्बड़ सारा प्यार करहूं तोला। सही में? हाँ। चल ना बटन ला खोल। ए जी, ए। अरे सुन तो, का रात दिन ओकरे करा चिपके रहिबे कि यहू डहन आबे? यहू ठउक्का बेरा म चिल्लाथे जी। चल ना जी, सुत ना जी। चल ना। अरे छोड़ ना रे कमीनी। का कहे? कामनी जी, कामनी। जतका तोर हक हे, ओतका तो ओकरो हक हे का? मैं आवत हंव। जल्दी आबे, उही डहन झन झपाए रहिबे। ले, आ गे हंव। ठीक, का हे बता? सुन ना। जेन होगे तेन होगे, फेर रात दिन ओकरे कर मत चिपके रहे कर भई। महूं तो तोर कुछु लागथंव का? हाँ, लागथस जी, लागथस। अउ सुन ना, काली तैं ओला बोल देबे, काली ले अपन खाना ला अलग चूल्हा में रांधही। काबर? अच्छा, त का सब दिन मोला ओकर नौकरानी बना के रखबे? नहीं रे, मोर बिन डेना के फुरफुंदी, मैं काली ओला अलग रांधे बर कहि दूहूं। अउ हाँ, ओकर कोनो बात ला झन सुने कर। नइ सुनों रे दई बहिनी। अउ सुनथस ना, त माने मत करे कर, ऐ जी। नइ मानों रे मोर देवी। ले सुत अब। चल। वाह रे लमगोड़ी, सब्बो चूल्हा के धुआं ला मोर आँखी ऊपर फूंकत हस। वाह रे भैंसी, एक कनिक धुआं तोर डहान चल दिस, त मार झरझर झरझर करत हस। अई करबो रे करबो, बने करे असन करबो। अउ तैं काय करबे नहीं, तेला देखत हंव महूं हा। काबर झपाय परत हस? अतका बानी वाले अस, त दूसरा कोती नइ बनाते? काबर जाबो दूसरा जगह? काबर जाबो? मैं इही जगह बनाहूं। देख, तैं जादा चिल्ला झन। तोला धुआं सहन नइ होय ना, त अपन दाई बाबू घर ले गैस चूल्हा नइ मंगवा लेते? देख देख, तैं मोर माँ बाप ऊपर झन जा, नहीं त ठीक नइ होही। नहीं तो का कर लेबे रे कुतिया, हई? अच्छा, तैं होबे कुतिया, तोर पूरा खानदान कुतिया। अउ तैं मुरई रांधत हस नहीं, तोर मुरई ला चूल्हा म खुसेर दूहूं। महूं तोर भात साग ला चूल्हा म खपल दूहूं, जाने? अच्छा, मार मुरई रांधत हस नहीं, उदे पदइन पदइन। अबे चुप हो। हाँ हाँ, मुहीच ला कहे बर जानबे। अब ये कहाँ के लानेस नहीं बेंदरी, तेला कहीं नहीं कहस। अरे ओ हो, तुमन चुप तो हो जाव। साले तुंहर झगरा में तुंहर गार मुरई ह जरत हे। अई, ए गार का होथे जी? अरे गार ला नहीं जानस? अबे अंडा ला तो छत्तीसगढ़ी में गार कथे। अइसे का? ता? अई। हाँ, तेरे भकली गतर हो। चलो अपन अपन काम बुता ल करो। मर गेंव रे साले ला ए डौकी मन के मारे। ए, मोला पहिली जान दे। कहाँ कहाँ मैं एकर मुँह ल देख परेंव भगवान। अउ मैं ह कहाँ कहाँ ले तोर थोथना ला देख परे हूँ। भाग रे, मोला पहिली जान दे। मोला पहिली जान दे। मोला अपन देवर ला पानी पिलाना हे। अपन देवर ला पानी पिलाना हे। वाह रे भैंसी। वाह रे रेगड़ी। वाह रे तावा मुँह के। वाह रे लमगोड़ी। खा खा के मोटा गे हस रे। चुप रह तावा मुँह के। मोला काबर चुप करा? अबे चुप हो, मर लागेन साली कर मन के झगरा में। मरइया ओती मर जाय, एमन ला कोई परवाह नइ हे। पी डारो तुंहर पानी ला, ददा ओती पानी ल पिया डारिस। सब एकरे कारण हरे। सब तोर कारण हे। सब तोर कारण हरे रे, टेम्पो कतर के। हाँ, कहाँ के बुलडोजर कतर के। अरे फटफटी फटफट फटफट करत हाँ, टरक टरक। अरे चुप हो। तुंहर टायर ह फूट जाही। साला हो, मोला काबर चुप कराथस? एला चुप करा। चुपचाप रह, नहीं थपरम दूहूं। थपरम दूहूं। दिमाग खराब कर दे। हाँ, पोंछ ले रे, पोंछ ले। कभू देखे नइ होबे अतका अपन बाप पुरखा सोफा ला। ए, बाप बाप के नाव झन ले, समझे? काबर नी लुहूं? अई, काबर लेबे? अपन समझ के साफ सफाई करत हों त का होगे? अच्छा? खिया गे का? काबर छुअत हस? काबर छुअत हस? आहा, छुआ गे तोर सोफा लानेस का? हम लानेन अपन दहेज में। आहा, बड़ा दहेज वाली आए दहेज वाली आए करत लमगोड़ी हा। अउ जुबान लड़ाथे किसबिन हा। ओ दे, किसबिन कहाथे, किसबिन। अरे, त ओकर मतलब थोड़े गलत हे वो। किसबिन के मतलब समझथस का होथे? हाँ, जानथों। का होथे? किसबिन के मतलब जेला जिंदगी भर किस नी मिले, वो जिंदगी भर बिना किस के रथे, तेला किसबिन कथे। अउ तोला सरम नी लागे, हैं? अउ ए छिनार ला घलोक सरम नी आय। छिनार, ओ देख, काय कहाथे मोला, छिनार कहाथे तेला देख। ओहो, त छिनार कह दिस त कोई गलत थोड़े कहाथे वो। कइसे गलत नी कहाथे जी, छिनार कहाथे ते हा? ओकर मतलब जानथस? हाँ, जानथों। का होथे? छिन खाए, छिन। हाँ, खाहन। ओकर नार होथे? नइ होय। जब ओकर नार नइ होय त गारी कहाँ ले होही? बात करत हस। फेर मोला गारी दे के कोशिश झन करे मोला। हाँ, तहूँ गारी दे के कोशिश झन कर, भैंसी। भैंसी कहाथस, तहूँ खाए का ना रे, भैंसी कहाथस ते हा? ते काबर नी खास रे, ते काबर नी खास? हम तो अइसने हन रे। हमू अइसने हन रे। भैंसी, यहाँ अरे चुप हो। दिमाग खराब करत हो। अरे कोनो डाहर ले लोहा टीपा वाला आतिस ना, त ए मन ला ना बदल देतेंव। भले कुछु मत देतिस मोला। मैं कुत्ता, मैं कमीना, मैं गोल्लर, मैं भैंसा, जो इसने डौकी पाए हों। कहाँ जाथस उत्ता धुर्रा? कम से कम तोर ये 5 फीट के डौकी ला तो देख ले। अरे चल हट, जब देखो तब तुमन ला हरियर सूझे रथे। अइसे भी मोर दिमाग खराब हे, पर जाही एकाध टेम पर तहूँ ला। हे भगवान, मोर तो किस्मते फूट गे रिहिस हे, जो मैं तोर सन मड़वा म पांच भांवर घूम डरेंव। मोला उठा ले भगवान। अब तोला का होगे रे? मार कुतिया कस भूंकत हस। अच्छा, अब मोर बोलई तोला कुतिया कस भूंकई लगत हे, है नहीं? जब तोर औकाते नइ रिहिस हे, त दू-दू झन डौकी ल काबर लाने होबे? मोर सौंक चर्राय रिहिस हे। देखो लमगोड़ी बर, महीना नी पूरे हे अउ नवा-नवा लुगरा आगे, जेला पहिर के घर में मटर-मटर घूमत हे। हमू ल चाही नवा लुगरा, बता दे हंव। जब वो लमगोड़ी बर तोर मया अतेक पलपलावत रिहिस हे, त मोला काबर लाने हस? जातेस नहीं, झपातेस ओकरे करा, चाटतेस बने ओकरे ला। काला बे? ओकर रांधे ला अउ काला? कब के कहत हंव, मोर फट गे, फट गे कहिके, त तोला दिखत नइ हे? का हा बे? लुगरा हा अउ कहाँ? ओकर बर तो तोर आंखी फूट गे हे। अबे चुप साले, घर में अतेक बड़ टेंशन चलत हे अउ तुमन ला देवारी मनाए के सूझे हे। अरे लान दूहूं रे तोरो बर, दम धर बे। वइसे भी मोर दिमाग खराब हे, मैं ओ साले दाऊ घर जात हंव। कस रे भैंसी, नागिन कस जहर उगलत रहे हस मोर डार्लिंग डौका करा। आई, ओकर कान ला भरत रहे हस। एक ठन लुगरा मोर बर का ले दिस, तोर छाती म धसका धरत हे। वो तोर डौका आय, त मोरो डौका आय। ए ते का समझत हस? वो तोरे से प्यार करे, अउ मैं हा चूल्हा में जाऊं? आन दे ओला, तोर मजा ला तो मैं बताहूं। अरे आवन दे, आवन दे, महूं देख लूहूं ओला। हाँ। जेकर दू ठन डौकी हो, ओला मार सके ना कोई। एक एक करके भागे डर मा, चाहे कोनो बैरी होय। एला मार देबे त हमर मन के का होही? कइसे बात करथो बे? अरे भाई, सही कहत हन, तें एला मार देबे, तहन तोला पुलिस पकड़ के ले जाही, अउ तहन तोला जेल हो जाही, तहन तोला फांसी हो जाही, अउ हम मन ह रांड़ी हो जाबो ना बहिनी। अउ भरे जवानी म हम मन ला विधवा के जीवन जियाबे का? तोला दाऊ जी ला मारे के पहिली हम मन ला मारे ल पड़ही। आज कइसे मोर बदन ह टूटे टूटे कस लागत हे। अइसे लागत हे कि मोर बदन ला कोनो उल्टा पुल्टा करके दमस देतिस। ए जी, चल ना। अरे ए, कहाँ जावत हस रे मोर डौका ला लेके रे लमगोड़ी? हाँ? ये तोर अकेल्ला के प्राइवेट प्रॉपर्टी हरे का? एमे मोरो भी हक हे। अरे वाह, ते तो इंग्लिश घलो बोलथस रे। त कइसे? कइसे? काय कहत रहेस रे, हैं? के मोर बदन ला कोनो दमस देतिस कहिके? अरे मैं तोर अइसे जगह ल दमसहूं ना कि हमेशा के लिए आराम हो जाही तोला। काला दमसबे रे भैंसी, काला दमसबे? तोर टोटा ला रे, अउ काला? मार डरहूं भैंसी तोला मैं हा। मर गेंव साले तुंहर मन के झगरा में। हाँ?